अठा चौराहे माथे ऊभो कर कर फटीड़ा बोलावे। 2 साल विया कोरोना बचगो, बाकी बापड़े तो कांई मारे है रात रा। 125 कुल न्याति को परिवार हो रावण के, 125 कुल न्याति को परिवार। 125 कुल न्याति को परिवार हो रावण के, लेकिन गियो लास्ट में राशन कार्ड में एक ही नांव नी बच्यो, हाथ पाणी देवण वाळो नी मिल्यो बिने। या हालत थी, क्योंकि वो करड़ाई करी। इण वास्ते नरमाई सबसे बड़ी है। पहलो निवण मेरे माता पिता ने, उत्पत्ति पालन करिया। अरे घणो निवण करूं धरती माता ने, जिण माथे पगलिया धरिया। आपां जिण आंगणा में बैठा, वो आंगणो बहुत पवित्र आंगणो है। माता पिता ने पहलो निवण क्यों बतायो कि माता पिता आपां ने जन्म दियो, आपां रो पालन पोषण करियो, आपां ने बड़ा करिया, संस्कार दिया। अरे दुनिया में जो आदमी आयो है, यदि माँ बाप रा कारज नहीं करे, माँ बाप रो सेवा चाकरी रो काम नहीं करे, तो वो संसार में पशु से भी गयो गुजरो बतायो है। क्योंकि माँ बाप से बड़ी कोई मूर्ति धरती पर आई नहीं है। सबसे बड़े हैं पिता और माता। और माँ तो माँ होती है साहब, शक्ति वे माँ। माँ बण बेटे रा दुख हर लेवे, वा माँ शक्ति है। बहन बण भाई रा दुख हर लेवे, वा भी शक्ति है। पत्नी बण पति रा दुख हर लेवे, वा भी शक्ति है। और भक्तां माथे भीड़ पड़ गई वे तो माँ शक्ति काळका खप्पर को प्यालो भी भर ले, वा भी एक शक्ति है। एक माँ तो माँ वे साहब, क्योंकि कवि ने लिखा है कि माँ की दुआ कभी खाली नहीं जाती, माँ की दुआ कभी खाली नहीं जाती। अरे माँ की दुआ तो महादेव से भी टाली नहीं जाती। चार चार बेटों को बर्तन मांज के पाळ लेती है माँ, पण नुगरा नाजोका चार जलमगा जको एक माँ पाळी कोनी जाती। लारे राती आंख्यां रा याळका जलमगा जो बारी घाली माँ री। अमोस पेली थूं राख माँ ने, पूनम वाळा दिन म्हारे कने छोड़ दे। राती आंख्यां रा भोंदरा, थने मोटो करियो रे। हैं, खुद आला में होती थने हुक्का मुहाण्यो, बा माँ ही। भगवान की राते खोटी करे, आदमी हाथा कर आपरी उम्र छोटी करे। अरे माँ बाप औलाद ने दोरी घणी मोटी करे, घणा दिराया डब्बू ने घणा दिराया बांकिया, माँ बाप छाती रे चेप दोरा घणा राखिया, पेट माथे गुड़ाता, छाती माथे लुटाता, छोटा छोटा कुआ देर दोरा घणा घिटाता। मिनख वे तो माँ बाप री कदर करणी भूलजो मती। अरे मायतां री ठोड़ एक दिन आपां ने जाणो है, अरे बूढ़िया रो पद आपां ने एक दिन पाणो है, क्यों बूढ़िया रो ट्रांसफर वे ने आपां रो प्रमोशन वे। ए दादा बणिया ज्यूं आपां ही कोई रा। दादा बटन खोले जका नी। हाँ, थे देखो दो बटन खोल दिया, मंडी कन दादो बण गो। पांग देला कोई पहाड़ा। हाँ, हो जाए ना केला सुबह लो मेद लकड़ी। हाँ। क्योंकि अपणा भी कोई दादाजी है तो आपां भी एक दिन दादा बणां। तीजी पीढ़ी में आपां ने ही जाणो है। यार, तीजी पीढ़ी में गुड़ा काढ दे साब आपां रा। अबे तो मामलो हळियो करड़ो वियो। आपां तो खुद हाथा करिया कामड़ा, किने देवां दोष। यार, खोजी जी री पालड़ी कांधा लेवी। अबे तो मामलो हळियो घणो, अबे लारू जका दादा बणे ना, दादा वास्ते बहुत हळियो मामलो वेगो, क्योंकि ग्रेनाइट करियोड़ो आंगणा में। यार पोता बेटा इंग्लिश मीडियम पढ़ियोड़ा, कांई दादा ने ठीड़ा बेटा चींगड़ा आंगणा माथे, दादा is out. एक हड़का में दादो भैंसाळा ओला में, हैं? दूजोड़ा हड़का में और गायाळा अकुलडा माथे। इण वास्ते महात्मा समझावे, सबसे बड़ा है माता और पिता। यदि माँ बाप री आपां सेवा करी, ई दुनिया में सब जणा चावे कि म्हारो बेटो सरवण बणे। ई दुनिया में हर माँ चावे म्हारो बेटो सरवण बणे, लेकिन सरवण बणनो कांई, नांव राखणो सरवण नहीं वे। सरवण तो वो माँ बाप ने 68 तीर्थ कराया, वो बेटो थो सरवण। उलबाणा पगां माँ बाप ने तीर्थ करवाया, उण बेटा रो नाम आज धरती माता मारे। पहलो निवण माता पिता ने, उत्पत्ति पालन करिया, दूजो निवण धरती माता ने, जिण माथे पगलिया धरिया। महात्मा लोग कह्यो है, घणो निवण म्हारा गुरुदेव ने, हृदय उजाळा करिया, अरे निवण निवण म्हारी सत री संगत ने, ज्यां में बैठ ने सुधरिया। आ सत्संग है, बहुत बड़ी सुधरने की जगह है। अठे यार नी हुदरिया तो पछे हुदरबा को कोई मार्ग ही कोनी। जण महात्मा केवे सत्संग में यदि कोई नी सुधरियो, म्हारा गुरु महाराज किया करता नारायण दास जी महाराज, के सत्संग में जारी हुदरियो नहीं, सत्संग में जाय नी हुदरियो नहीं, बीरूं बत्तो ग्याबीतो नहीं, अर कुसंग में जाय नी बिगड़ियो नहीं, बीरूं बत्तो भाग्यशाली नहीं। कई लोग किया करे, मैं लखणा बायरा रे भेळो रहूं, नशेड़ियां के भेळो रहूं, लेकिन नशो कोनी कियो। इरो मतलब बहुत भागी मिनख है। रेवे बेरे भेळो है, लेकिन लखण बारा कोनी लिया, बहुत भागी है। यार सत्संग में जाय नी हुदरियो कोनी, वो पछे कठे हुदरबा वाळो ही कोनी। क्यों आज तक जका तिरिया जका सत्संग में तिरिया, आज तक हुणी कठी सब का नाम तिरिया, नाडा खाबड़ा में तिरिया, हुणी कठी, सत्संग में क्यों तिरिया? आ तिरने की जगह है। तो महात्मा समझावे, सत्संग है, अठे कोई लाज शर्म नहीं है, बिल्कुल निसंक भाई, और भगवान का दो नाम लेवे। सिंव री भीलणी भगवान सूं प्रेम करियो, जाति की भीलणी, लेकिन भगवान सूं ऐसो रिश्तो जोड़ लियो। सियावर रामचंद्र जी भगवान सबूं पहली सिंवरी के घरे गया, झोंपड़ी में बोर खावण वास्ते। मोटा मोटा लाखां रा महल लारे पड़िया रहेगा, बिदामां री बोरियां चौराहे माथे पड़ी रहेगी, लेकिन बांके हाथ कोनी लगायो, सबूं पहली बोर जीमण गया। दुर्योधन जी लारे मेवा री काजू, दाखां, पिस्ता, केसर, बे सब चौराहे माथे लिया खड़ा, लेकिन कोनी जीम्या। अब कई लोग के राम जी गेला ही काजू दाखां छोड़ बोरां में हाथ घालियो, गागड़ा खावण गया। अरे गागड़ा में प्रेम हो, गागड़ा में बोरां में प्रेम हो, और बा आपरा मूंडा ऊं चाख चाखन जिमाया। एक एक बोर ने उठायो, आप चाख्यो और पछे भगवान ने मीठा मीठा बोर प्रभु ने जिमाया। अब देखो कितो भाव हो बोरां में। सिंवरी रे घरे बोर खाया, विदुर जी रे घरे छिलका खाया। भगवान इतना प्रेम रा भूखा, काशी जाओ चाहे मथुरा जाओ, तीर्थ जाओ हजार, अरे जब तक घट में प्रेम नहीं तेरा सब तीर्थ है बेकार, सब तीर्थ धूड़ के बराबर है। तो महात्मा समझावे, आगे कोई गांव में कथा चलती, देखो, इमें प्रेम री बात बताई। कथा चलती, कथा में महाराज भजन गावे, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, सब जणा गा रिया, ताळियां बजावे, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, सब बोले, पूरो गांव बोले, रघुपति राघव राजा राम, पतित पावन, पतित पावन सीताराम। बीचे कोई बूढ़ा माता जी बैठा, ओढ़ना रो पल्लो मूंडे दियोड़ो करे, रघुपति राघव राजा राम, म्हारा समुड़ी रा भाईसा ऊं राम। महाराज कियो, माता जी इयां कीकर वी? बोले, सा महाराज, थे भले 20 बार गाओ तो मैं सीताराम जी रो नाम। क्यों, थारे सीताराम जी कोई आड़ा गोड़ा ही व्योड़ी? बोले, नहीं, म्हारे समुड़ी रे भाईसा रो नाम सीताराम जी है, मैं नाम। महाराज पूछ्यो, कांई बात है, सीताराम जी नाम लेणो कांई वे? माता जी के, महाराज थाने ठा कोनी, घराधणी को नाम लेवां जण उम्र छोटी वे। महाराज रे कदी काम पड़्योड़ो कोनी। नाम लेणो, घराधणी को नाम लेणो उम्र छोटी वे? बोले, हाँ। देखो विचार करो, घराधणी को नाम लेणो उम्र छोटी वे, यानी मोटरसाइकिल माथे बैठो जण खूणी खवा माथे टेके जण कांई उम्र लांबी वे? उम्र तो लांबी कोनी वे, पण रोड माथे लांबी वेती मैं कई बार देखी हो। हाँ, कांई गोडा में चांदी निकली, खूणी रे पाटा बांध्योड़ा। हाँ, ये वास्ते महात्मा के भगवान के घर में कोई तरह को शंको नहीं करे, आप निसंदेह वेर भगवान का भजन करे। तीजो निवण चांद सूरज ने जग में उजाळा करिया। अरे घणो निवण करूं म्हारा अन्न देव ने जिनसे म्हारा ओदर भरिया। चांद सूरज ने नमस्कार है। आज तक कोई कोनो बिल कोनी मांग्यो। चांद उगे, सूरज उगे, लेकिन अपणे घरे कदी कोई बिल कोनी आयो। यार बिजली रो बिल घरे 2-3 महीना मत भरो जको पलास लियोड़ा। बिजली घर आळा लारे ऊभा, भाई साहब आपका 14,000 का बिल बढ़ गया। अरे वो जिंदगी में कदी बिल मांगणा घरां कोनी आयो। जको इने जिंदगी में कदी एक लोटो पाणी रो कोनी चढ़ायो, हे सूरज भगवान, एक लोटो तू ही ले ले। नहीं। महात्मा समझावे, निवण निवण म्हारा ज्योति स्वरूपी होय इंद्र ओलरिया। अरे अमृत बूंदां बरसण लागी पछे मान सरोवर भरिया। अरे साधो भाई बिना निवण कुण तिरिया। बिना पाळ भव सागर भरिया, अरे घणा डूबा रे थोड़ा तिरिया। गुरु खींवजी रे शरणे संत माली लिखमो जी बोले, फेरा 84 रा टळिया। साधो भाई बिना भजन कुण तिरिया। ओ भजन एकर मैं बाड़मेर में गायो मामा, पचपदरा जागण ही हूँ गावण हरू करियो, के कोई बूढ़ो डोकरो बैठो वियो। एक ही लाइन गाई, बिना निवण कुण तिरिया, के डोकरो बैठो वियो, मैं तो कोई ज्ञानी भाई। भाई बूढ़ो आदमी धोळो स्यापो पेरेड़ो, मैं तो कोई भजनी आदमी है, बूढ़ो भजन लागे कोई गुरुमुखी है। मैं कियो, बाबा जी कांई परेशानी है? बाबो के, इयां कीकर गाओ? मैं कियो, हाव हावळ गावां, बिना निवण कुण तिरिया। बाबो के, झूठ। अरे तो बाबा लिखमो जी माली कह्यो, बिना निवण कुण तिरिया, म्हारे घरूं थोड़ी लिख्यो भजन। बाबो के, थे लिखमो जी दोनों भूलगा, थे ही भूलगा, लिखमो जी भूलगा, बिना निवण कुण तिरिया। मैं कियो, थे बताओ हाची बात। बाबो के, थे गाओ गावणिया, बिना निवण कुण तिरिया। मैं कियो, जण हाची बात कांई है? बाबो के, म्हारे खवास बाड़मेर में बाढ़ आई, लोग माचा हमेती तिरिया। बचीड़ा लागा जो जालोरी कांकड़ में गया ठेठ। मैं कियो, बाबा थोड़ी हाचो करडो। तो महात्मा समझावे, संसार में समझ समझ को फर्क है, सिर्फ बोली बोली को। बैठ जाओ भाई साहब, क्या बात है, सिर्फ बोली बोली रो फर्क है। डोकरा के घरे म्हारो भतीजो गियो, भतीजा ने बा डोकरी पूछ्यो, बेटा, ए म्हारा भतीज, आज अत्ता टाइम हूँ मोड़ो घणो आयो। 4-5 सालों कठी बेंगलोर एंगलोर रहतो लाई। मैं कियो, बाई जी ने हमाळता हाला। मेड़ता एवड़े होगा आई गयो। ए बेटा, मोड़ो घणो आयो, 3-4 सालों आयो रे, कांई बात है पुरखिया, मोड़ो घणो आयो? बोले, बाई जी, आवण को तो विचार करियो 2-3 बरां पहली, पण करूं कांई, म्हारो मार्ग में एक्सीडेंट वेगो। अब डोकरी हमजी कोनी एक्सीडेंट कांई, डोकरी दिखी रो कठी बीएसएफ में सिलेक्शन वेगो, वो फौज में लागो दिखे। कांई वियो थारे? बोले, मैं गांव आवतो जो म्हारो मार्ग में एक्सीडेंट वेगो। डोकरी के, म्हारी दो राती आंख्यां फिरे, एकाधा ने बाळे ले जा, नी एक्सीडेंट करावे कन्या को। हाँ, कुदड़ का दे, नरेगा में जावे जड़ा नी रिया। हाँ, तो बोली बोली रो फर्क, थोड़ी समझ में जरूरी है। म्हारी भाषा समझ में आवे ना आपरे? एक बार ईमानदारी हाथ खड़ा करो, देखा, किरकिर नी आवे। ठीक है, हाँ, हाँ, इम थांको दोष कोनी हो। हाँ, वो 2-3 साल लॉकडाउन लागे जको समझ में कोनी आवे। हाँ, म्हारी माता बहना तो एड़ा हाथ ऊंचा करिया, कोई तो मैं नरेगा में हाजरी मांडण आयोड़ो है, म्हारा हफ्तो आधो आ जाए, हाथ ऊंचो करो। हाँ? सत्संग रा दर्शन वे, यदि आपरे कानड़ा में सत्संग री आवाज भी जावे तो समझो लाखों अपराध अपणा झड़ जावे। और सत्संग में अतो पुण्य है, ये सत्संग रूपी जो रस पी रिया आपां, वो हरेक आदमी ने नी मिले। हरेक आदमी सत्संग रो रस नी पी सके, वो ही भागी मिनख वे, हजारां में लाखां में एकादो बीने वो सत्संग मिल्या करे। क्योंकि महात्मा लोग समझावे, सतसंगत घर घर नहीं मिले, घर घर मिले नहीं गजराज। अरे सिंह रो टोळो हर कांकड़ में कोनी मिले, घर घर मिले न चंदण जैड़ो बाघ। हर घर में जागण भी कोनी वे। कई बार तो म्हाने खुद ने पोळा ई वे, हामो फोन करां, संगत कराओ कांई, अबार मुकळा ई है। हे ओम जी, कांई संगत करावां, अबार तो बक ही कोनी, बक तो कोई बात ही आओ घरे बुलाए। संगत रो बक नी आवे, संगत रो ऊदो आया करे। आज ईं आंगणा रो ऊदो है, म्हारी भी दूसरी हाजरी है 2 साल में। सत्संग घर घर नहीं मिले, घर घर मिले नहीं गजराज। गजराज केवे हाथी ने, हर घर में हाथी कोनी राख सकां। मेड़ता तहसील नागौर जिलो घणो ही लंबो चौड़ो, कोई घर में हाथी थोड़ो है। 30-35 हजार नी दौड़ जो टंटेर ऊभो है, गळा में लगतर लटकेड़ो है, म्हारे झोटी है। हाथी राखणो बहुत दोरो, क्यों हाथी राखणो होरो है, पण बीरो मेंटेनेंस दोरो। आगे कोई गांव में हाथी बेचवा वाळो आई गयो, आई परो नाडी री पाळ माथे ऊभो वियो, हाथी ले लो हाथी। अब हाथी कुण लेवे साहब? हड़क माथे फेवे रोलर लेवो चाहे हाथी लेवो, बराबर मेंटेनेंस है। अब वो हाथी बेचे खड़ो खड़ो, हाथी ने कुण लेवे? म्हारी ढोलकी वाळा भाई कियो, बीरे हाथी देखियोड़ो कोनी। वो जाय परो हाथी रे नीचो वेर, ऊंचो वेर, खांगो वेर, वो हाथी बेचवा वाळो मन में विचार करियो, भाई थोड़ो होशियार है कठे। वो जाणकार है, ईरो मतलब अपणा हाथी में कसर काढी। वो हाथी बेचवा वाळो कियो, भाई, कियो गांव थारो? बोले, म्हारो गांव मेड़तो, ये 50 रुपया पकड़ न अठूं लांबो जा। अब 50 रुपया लेर घरां गियो, घरां जार लुगाई ने कियो, देख मैं 50 रुपया लायो। बोले, कुण दिया? बोले, हाथी बेचवा वाळो। बा लुगाई 50 रुपया लेर आप कने रख लिया, बोले, पाछा जाओ। वो जाई परो पाछो हाथी रे धके जावे, लारे जावे, नीचे लुळे, पग देखे, मुंडो देखे, ठूंठ देखे, पूंछड़ो देखे। हाथी बेचवा वाळो मन में विचार करियो, साजन फिकतो पण ओ कोनी फिकण दे। 50 रुपया दिया, पाछो आई गयो, वो और 50 रुपया दिया, निकळ अठूं। घरे गियो, देख 50 रुपया और लायो। बा लुगाई 50 रुपया ले लिया, पाछो भेजो, और जाओ परा और लियो। एन की कमाई, बेंगलोर में कोनी, हर घंटे 50 रुपया ले रहा हूं। अब गियो पाछो तळाव माथे, और नीचो वियो, खांगो वियो, ऊंचो वियो, आगे गियो, लारे गियो, पूंछड़ो देखे, पग देखे, ठूंठ देखे, आंखियां देखे, कानड़ा देखे। वो 50 रुपया देर कियो, भाई साहब, निकळो अठूं। रुपया 150 ले गयो, हाव फोकट का। घर ले जार दिया, ले 50 रुपया और, लुगाई कियो, एक भड़ाको, एक भड़ाको और जाओ। वो ज्यूं ई हाथी कने गियो। खैर, वो हाथी वाळो मन में विचार करियो, 150 रुपया लेगो रो तो ठालो बुलो पाछो आवे, लोभी लटकिया करे। हाथी वाळो लिखतरो काढ परो दो पटीड़ा देणा हरू करिया। अर वो जूता खातो खातो 200 रुपया देर कियो, रुपया भले 250 ले ले, पहली आ तो बता ईरो मुंडो कठीने है। मैं कोई खोट कसर नहीं, म्हारे तो हथेसी समझ में नहीं आ री, RJ 21 है कि 22 है। हाँ, तो संसार में हाथी राखणो बहुत दोरो है। घर घर मिले न गजराज, सिंह रो टोळो, सिंह रो टोळो कांकड़ में नहीं मिले। सिंह कदी टोळा में नहीं रिया करे, अकेलो रिया करे। घर घर मिले न चंदन को बाग, हर घर में चंदन को रूंखड़ो नहीं मिले। उणी तरह बतायो है, ये सत्संग हर घर में नहीं मिले। महात्मा भजन में समझावे रे भाया, यदि आपां गुरु नहीं है तो बिल्कुल अंधेरो है। चाहे सत्संग में बैठा हां, और चाहे काशी में जावां, चाहे केदारनाथ में जावां, चाहे उज्जैन में जावां, गुरु नहीं करियोड़ा है, सतगुरु महाराज री शरण में नहीं गयोड़ा हां, तो आपणो सत्संग में यदि दो नाव रामजी रा कानड़ा में नहीं गया तो आणो निष्फल बतायो है। कबीरदास जी महाराज फरमावे, मोटो बेशर्मो, बेशर्मो नी काठो नीठियोड़ो, निवड़ियोड़ो, चेरू मेरू राशन कार्ड माथे न आधार कार्ड माथे लोन लियोड़ो, बीने कहे बेशर्मो, कीं रे लाज न कोई शर्म, वो बेशर्मो। बाई केवे झूठ। बेशर्मा ई धरती पर दो ही विया, तीजो वियो ही कोनी, बैठ जाए। अब मामा चारां ने बिठा दिया। बाई बाने चारां ने पाणी पायो, पाणी पाता ही बाने पूछ्यो, धर्म वे मिनख रो भाई, भूखा हो? बे चारूं कियो, बाई जी, 10 किलोमीटर विया, पाड़ा भागे, कोई होटल भी आती तो कचौरी खाता, मैं तो भूखा मरां। तो बाई केवे, थोड़ो मारो घर आगो है, चालो थाने घरे रोटी जिमाऊं। अब बाई बाने घरे लेगी, चारां ने कमरा में बिठा दिया, जा आपरे टीवी टोवी चालू कर दी, और बा बाई रसोई में बैठी बैठी होगरा बणावे। 20-25 मिनट लागा, बा रोटी बणावे, अणु बाई आळो हुरो। ओ गामू छोदरपणो करन खांदा माथे अंगोछो ने मोटी मोटी मूछां ने हाथ में लियोड़ो लांबो ओ होट। बाबो आयो, चारूं ओपरा आदमियां ने कमरा में बैठोड़ा ने देखिया, अर कह्यो, रे कुण हो? अब बाबो बाने जाणे नी, बे बाबा ने जाणे नी, बाबे ने ठा पड़ गई पक्का चोर है। बाबो कह्यो, कांई चोर हो कांई? चोर को नाम लेता ही बे चारूं खूणा में। भेळा विया, सोफा सेट कानी हिरकिया, बाबे ने ठा पड़गी पक्का। ए पक्का चोर है। बाबो तो हेठो पछे। पाव घी टेम रो पीतो। हेर बाबो दो ई हाथ में, दो ई हाथ में चारां री पकड़ी गाबड़, हेर लेगो राजा रे दरवाजे। जिते बींदणी ने ठा कोनी, होरो परवार गो। चारां ने ले जाय राजा ने कह्यो, राजा, ये चार चोर म्हारा घर में चोरी करने वास्ते बड़गा, इन्हें कैद खाना में। अब चारां ने भूखा तिसा ने कैद में नखा दिया। बाबो कहे, राजा, एने बारे नी काढ़ना, चोर है चोर, मत्थर रा चोर है। ये म्हारे घरे चोरी करने वास्ते, एने हाथ में टीवी रिमोट देख्यो मैं, मोटा चोर है। 20 मिनट वेगा, बाई रोटी बणार बारे आई, बारे आवे तो मेहमान चारूं कमरा में नहीं। अठी उठी टाबरां ने पूछ्यो, रे चार मिनखां ने देख्या कांई? टाबर बोलिया, हां, चारां ने ओ थांणो बाबो। कने लेग्यो? बोले, रावळा काने। अब आठूं हाथ भरोड़ी लारे रावळा काने गई, ज्यूं रावळा में प्रवेश करे तो हामी आम कैद खानो, कैद खाना में चारूं ही ताड़ियां पकड़्योड़ा ऊभा। चारां ने जीव में जीव आयो रे, बाई आई पक्का छुड़ा दे। बा बाई कियो, राजा साहब,